जीरा जीरा डोलेला निमक के पतैया मैया जी के संग अवतार भरो भैया सब लोग मिल जुल कर से बकैया अपना सेवकवन के होखेली सोहैया। चढ़ते कुवार में माई दरबार में जाए के बतावे मेला जीजा जी के कार में जीरा जीरा डोलेला निमक के पतैया मैया जी के संगे अवतार भरो भैया सब लोग मिल जुल कर से बकैया अपना सेवकवन के होखेली सोहैया। चढ़ते कुवार में माई दरबार में जाए के बतावे मेला जीजा जी के कार में जब जब आवेला असीना मानु हो भगती में डूब जाला मना मानु हो धर बुझे माई के ध्याना मानु हो कौन जाई बिगड़ल तमा मानु हो। चढ़ते कुवार में माई दरबार में जाए के बतावे मेला जीजा जी के कार में जीरा जीरा डोलेला निमक के पतैया मैया जी के संगे अवतार भरो भैया सब लोग मिल जुल कर से बकैया अपना सेवकवन के होखेली सोहैया। चढ़ते कुवार में माई दरबार में जाए के बतावे मेला जीजा जी के कार में। अभी आप सुन रहे हैं अमरजीत सबरिया व गुड़िया रानी के आवाज में म्यूजिक बाय निशाद राज। सबके सहैया नैया कर दिली पार मैया जी के महिमा परम पार डीजे निषाद मंजित कर गोहार गुड़िया अमरजीत माई के आइल दुआर। चढ़ते कुवार में माई दरबार में जाए के बतावे मेला जीजा जी के कार में जीरा जीरा डोलेला निमक के पतैया मैया जी के संग अवतार भरो भैया सब लोग मिल जुल कर से बकैया अपना सेवकवन के होखेली सोहैया। चढ़ते कुवार में माई दरबार में जाए के बतावे मेला जीजा जी के कार में। अम्बेडकर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, चंदौली हाट।